ڪميونزم جي دور جي خاتمي کان پوء هڪ دانشور جو ڪردار. ان موضوع تي ڊبيٽ ڪرڻ لاء هن وقت اسان کي پينلسٽ ۽ ٽيم جيڪي جوائن ڪيو آهي ان ۾ شامل آهن ڊاڪٽر جعفر احمد صاحب. هينئر آواز ٺيڪ آهي؟ ڊاڪٽر جعفر احمد صاحب پروگريسو انٽليڪچوئل ڪافي ڪنٽريبيوشن رهيو آهي. ڪافي ڪنٽريبيوشن رهيو. تمام وڏو ڪنٽريبيوشن آهي هنن جو پاڪستان اسٽڊي سينٽر جيڪو سنڌ يونيورسٽي جو قائم ڪرڻ ۾ ان کي پروگريسو لين تي آڻڻ ۾. ان سان گڏ ويٺيون آهن ڊاڪٽر سحر گل ڀٽي صاحبه. ڊاڪٽر سحر گل صاحبه فلاسافي ۽ اينٿروپالاجي ۾ ڪواليفائيڊ آهن ان سان گڏو گڏ پروفيشنل ڊولپمينٽ سيڪٽر ۾ هنن جو تمام وڏو ڪنٽريبيوشن آهي ريسرچ بيسڊ اسڪالرز آهن. ان سان گڏ ويٺا آهن ظفر جوڻيجو صاحب. ظفر جوڻيجو صاحب recently Malaya university ۾ P H D ڪري آهن. ان سان گڏ ويٺا آهن غازي صلاح الدين صاحب. غازي صلاح الدين صاحب جو تعلق اسان جي ئي فيلڊ سان آهي. He is a professional journalist ان سان گڏو گڏ انٽليڪچوئل ۽ هسٽورينز آهن. سڀ کان پهريان جيڪو رول آهي role of an intellectual in colonization post colonial era ته we have to understand firstly ته what is colonialism and then post colonialism. Fifteenth century era, mid fifteenth century ۾ دنيا جي اندر ڪلونيلزم جي جيڪو ڪانسيپٽ آهي ڊيولپ ٿيو جڏهن ويسٽرن يورپ جي طاقتور ملڪن دنيا جي ٻين ملڪن جي اندر ڪالونيز ٺاهڻ شروع ڪيون. ان کان پوء ان جو عروج جيڪو آيو اهو آيو مڊ نائنٽينٿ سينچري ۾ ۽ چيو ٿو وڃي جيڪي مختلف تاريخدار آهن ته before industrial revolution before industrial revolution دنيا جي 34% آبادي 34% of the population was living in the era of colonial period. ان جو جيڪو ميڪسيمم عروج آيو جاگرافيڪلي، اڪاناميڪلي ۽ ڪنٽرول ۾ اهو آيو ورلڊ وار ون کان پهريان ۽ ورلڊ وار ون لڳڻ جو مين ريزن به هو ڪلونيل ايڪسپانشن هو جڏهن 84% of the global population was living under the colonial empires جنهن ۾ رڳو 70% ڪلونيل امپائر جيڪا آهي اهو يو ڪي جي، 10% فرانس جي، 9% جيڪا 9% هئي اها ڊچ ايرا هئي. هاڻ اچون ٿا ڪلونيلائيزيشن جي خاتمي ڏانهن. ٻي دنيا ٻي مهاڀاري ويڙهه کان پوء 1945 اهو سال آهي جنهن کان پوء دنيا جي اندر ڪلونيلزم جو جيڪو آهي اها خاتمي جو ايرا شروع ٿيو ۽ اهو ٽرانزيشن جو پيريڊ جيڪو هليو 1945 کان 1975 تائين هليو پر ان ۾ جيڪي سمبولڪ ٽي ملڪ اهڙا هئا جنهن کي سمبوليڪلي ورتو ٿو وڃي ته انهن ڪلونيلزم جي خاتمي جي اهو اهڃاڻ آهي جنهن ۾ برطانيا جي جيڪا سڀ کان وڏي ڪالوني هئي سب ڪانٽيننٽ ۾ جنهن جا اڄ ٽي ملڪ آهن، بنگلاديش، پاڪستان ۽ انڊيا، لڳ ڀڳ 43 لک اسڪوائر ڪلوميٽر ايريا انهن کي ڇڏڻي پئي 1947 ۾. ان کان پوء جيڪو ٻيو اهم سمبالڪ چينج هئي اهو الجيريا ۾ جڏهن چارلس ڊيگال الجيريا کي آزادي ڏيڻ جي ڳالهه ڪئي 1960 ۾ فرانس پنهنجي آڪيوپيشن ختم ڪئي. ٽين جيڪو ملڪ هو اهو انڊونيشيا جنهن کي Dutch East India, Dutch East Indies چيو ويندو هو، اتان جڏهن ڊچ امپائر پنهنجو خاتمو آندو ته سمجهيو ويو ته سمباليڪلي دنيا ۾ هاڻي ڪلونيلائيزيشن ختم پئي ٿئي ۽ ان جو جيڪو اڪيڊمڪ ڊيفينيشن آهي اها آهي 1945 کان 1975 تائين اينڊ آف ڪلونيلزم. ڪلونيلزم کان پوء جيڪي ٻه جيڪي ڪانسيپٽ آيا هڪڙو نيو ڪلونائيزيشن ٻيو آهيو پوسٽ ڪلونيل ايرا. هاڻي پوسٽ ڪلونيل ايرا ۾ جيڪو آفيشلي ان کي اڪيڊمڪ ڊسڪشن ۾ آندو اهو آندو آمريڪن فلاسافر ايڊورڊ سعيد جنهن ان ڪولمبيا يونيورسٽي ۾ 1978 ۾ پوسٽ ڪلونيل اسٽڊيز جي نالي سان هڪڙو انسٽيٽيوٽ وجود ۾ آندو. ان کان پوء ڪيترائي دانشور آهن جن جو ڪردار پوسٽ ڪلونيل ايرا تي ڊسڪس ڪيو ٿو. اسان انهي موضوع تي ڳالهائينداسين ۽ ان کي سمجهڻ چاهينداسين ته پوسٽ ڪلونيل ايرا ۾ هڪ انٽليڪچوئل جو رول ڪهڙو رهيو آهي، ڪهڙو هئڻ گهرجي ۽ ان جي پوسٽ ڪلونيل ايرا جا جيڪي دائرا آهن هڪڙو گلوبل آهن ان سان گڏو گڏ سب ڪانٽيننٽ ۾ وري پاڪستان سطح تي وري سنڌ سطح تي هڪ انٽليڪچوئل ڪهڙو ڪردار ادا ڪيو آهي ۽ ڪهڙو ڪردار ادا ڪرڻ گهرجي. سڀ کان پهريان مان سوال ڪندس ڊاڪٽر جعفر احمد صاحب کان. ڊاڪٽر صاحب آپ ڪيا سمجهتي هين پوسٽ ڪلونيلائيزيشن جب شروع هئي آفٽر 1945 جب دنيا ڪي بڙي بڙي ڪالونيز هين ان ڪو ڇوڙا گيا ان ڪو آزاد ڪيا گيا تو آپ ڪيا سمجهتي هين آفٽر 75 جسي ايڪ ايرا آف انڊيپنڊنس ڪهتي هين era of end of colonisation ڪهتي هين اس ڪي بعد ايڪ انٽليڪچوئل ڪا رول ڪتنا ايوالو هوا ڪتنا بهتر هوا اور آپ ڪي نزديڪ ڪتنا ابھي بهتر هونا هي گلوبلي بھي ديکين اور هماري پرسپيڪٽو مين بھي بتائين جي سر ڊاڪٽر جعفر احمد صاحب. شڪريه بهت بهت جنيد انصاري صاحب بهت هي اڇا موضوع آپ ني چنا هي ڪي پوسٽ ڪلونيل سوسائٽيز مين. इंटेलेक्चुअल का रोल क्या होता है और हमारे यहाँ क्या है। पहली बात तो मैं आपसे ये अर्ज़ करूँ कि जिस ज़माने की आपने बात की कि दूसरी जंग अज़ीम के बाद दुनिया में बहुत सारे मुल्क आज़ाद हुए, लेकिन उनमें से बेशतर ममालिक वो हैं जिन्होंने नेशनल लिबरेशन की जंगें लड़ी थी और नेशनल लिबरेशन की जंगों का ये ख़ास वतीरा था, उनका एक ख़ास ये पहलू था कि डीकोलोनाइजेशन उसके अंदर इनबिल्ट था। उन्हें पता था कि हमें कॉलोनियलिज़म से निजात हासिल करने के बाद माशरे की तामीर नौ किस तरह से करनी होगी, हमें एक नया कल्चर कैसे पैदा करना होगा, हमारा अदब क्या होगा, हमारी यूनिवर्सिटियाँ क्या होंगी और हम एक नया जहन कैसे तख्लीक करेंगे, एक डीकोलोनाइज्ड माइंड किस तरह से बनेगा और उसके लिए हमें किस तरह की तैयारियां करनी हैं। तो पहली बात तो मैं ये कहूँ कि जो नेशनल लिबरेशन मूवमेंट्स थी, उनके अंदर इनबिल्ट था ये पूरा जज्बा, ये पूरा समझिए कि प्रोजेक्ट कि उन्होंने डीकोलोनाइज करना है अपने माशरों को। अब उनको आज़ाद होने के बाद चैलेंजेस का सामना करना पड़ा। कुछ को कम चैलेंजेस का सामना हुआ, कुछ को ज़्यादा हुआ, कुछ कामयाब हुई, कुछ नाकाम हुए, कुछ जुज़वी तौर से कामयाब हुए। लेकिन मैं ये समझता हूँ कि बुनियादी तौर पर अफ्रीका में और लातीनी अमेरिका में डीकोलोनाइजेशन के लिए बड़ी संजीदा कोशिशें हुई और उसमें वहाँ के दानिश्वरों का, अदीबों का बड़ा अहम किरदार था। हमारे यहाँ हमारी जो मूवमेंट थी, वो नेशनल लिबरेशन की मूवमेंट नहीं थी और अगर नेशनल लिबरेशन की मूवमेंट कुछ थी हिंदुस्तान में, तो वो मेन स्ट्रीम नहीं थी। मेन स्ट्रीम जो मूवमेंट बनी, वो सेपरेटिज़म की थी और वो ये थी कि मुसलमानों को एक अलग मुल्क चाहिए और वो मुल्क उन्होंने हासिल कर लिया। हम जब आज़ाद हुए तो हमारा मसला ये हुआ कि जो कलोनियल मॉडल था, वही हमारा पोस्ट कलोनियल मॉडल बना। जिस ब्यूरोक्रेसी और फ़ौज की पिलर्स के ऊपर अंग्रेज़ का इस्तेमारी निज़ाम खड़ा था, वही पाकिस्तान का निज़ाम बना। तो हमारे यहाँ तो डीकोलोनाइजेशन ना हमारी आज़ादी की तहरीक के जज्बा मुहर्रका में शामिल था और ना आज़ाद होने के बाद वो हमारा प्रोजेक्ट बन सका। अब हमारे यहाँ जो हमारे इंटेलेक्चुअल्स ने किया, जो बाशऊर और प्रोग्रेसिव इंटेलेक्चुअल्स थे, उन्होंने पोस्ट कलोनियल सोसाइटी और पोस्ट कलोनियल स्टेट के जो जबर थे, जो जुल्म थे, उसके ख़िलाफ़ महाज़ आराई की, उससे वो लड़े। मुज़ाहमत का अदब लिखा गया, मुज़ाहमत की शायरी हुई, हमारी सारी मुल्क की ज़ुबानों में हुई, उर्दू ज़ुबान में हुई। लेकिन वो जो रियासत की सतह पर डीकोलोनाइजेशन, समझे कि नाइजीरिया में हुआ या एंगोला में हुआ या मोज़म्बिक में हुआ, जहां उन्होंने पोर्चुगीज़ असरात को ख़त्म करने की कोशिश की, जहां उन्होंने अंग्रेज़ी और फ्रेंच असरात को ख़त्म करने की कोशिश की, वैसी कोई कोशिश पाकिस्तान में तो नहीं हुई। तो हमारे यहाँ तो डीकोलोनाइजेशन शुरू ही नहीं हुई। हमने कलोनियल मॉडल को अडॉप्ट किया, वही हमारे कल्चर में भी सरायत करता गया और जिन अदीबों ने कोशिशें की, वो उसकी मुज़ाहमत थी जो जबर का एक रियासत का निज़ाम था। अब जहाँ तक दूसरे मुल्कों के तजुर्बात का ताल्लुक़ है, तो वहाँ पे जैसे मैंने कहा, कामयाबियाँ भी हुई, नाकामियाँ भी हुई। चार बुनियादी, मैं समझता हूँ कि मसाइल थे जिनसे लातीनी अमेरिका और अफ्रीका के मुल्कों को दो चार होना पड़ा। एक तो ये कि अपनी यूनिवर्सिटियों को किस तरह से डीकोलोनाइज़ करें, क्योंकि वो यूनिवर्सिटियाँ इस्तेमार के ज़माने की बनी हुई थी और वही उनके स्ट्रक्चर्स थे, वही उनके निसाबात थे। उनको कैसे चेंज करें, ये बड़ा चैलेंज था। दूसरा बड़ा चैलेंज ये था कि जो उनकी इंटेलिजेंशिया थी, वो कलोनियल दौर की बनी हुई इंटेलिजेंशिया थी, उसके सोर्सेज भी वही थे। उससे किस तरह से ओहदा बरा हुआ जाए, ये दूसरा चैलेंज था। तीसरा बड़ा चैलेंज ये था कि उनकी सोसाइटी के और उनकी रियासत के जो इलीट क्लास थी, वो कलोनियल पीरियड की बनाई हुई इलीट क्लास थी। उनके असरात को कैसे ख़त्म किया जाए, ये तीसरा चैलेंज था। और चौथा चैलेंज ये था कि पूरे कलोनियल दौर में उनके पास जो बाहर से इल्म आ रहा था, वो वेस्ट ओरिएंटेड था, वेस्ट सेंट्रिक इल्म था। उस पूरे इल्म से कैसे ओहदा बरा हुआ जाए, ये उनके लिए चौथा चैलेंज था जिससे वो बड़ी हद तक ओहदा बरा हुए। और अगर आप देखें लिटरेचर्स को, तो हम हैरान होते हैं कि अफ्रीका के लिटरेचर के अंदर कितना डीकोलोनाइजेशन हुआ है, लातीनी अमेरिका में कितना डीकोलोनाइजेशन हुआ, वो चीज़ हमें अपने यहाँ नज़र नहीं आती। और इस सिलसिले में दो बातों की और मैं निशानदही करना चाहूँगा। एक तो ये कि डीकोलोनाइजेशन के ज़िमन में एक चीज़ तो ये है कि हम डीकोलोनाइजेशन करें कैसे, या अफ्रीका के मुल्कों ने और लातीनी अमेरिका ने किया क्या। उन्होंने अपनी पहला काम ये किया कि जो उनके इंडिजिनस कल्चर्स थे, उनको दोबारा से ज़िंदा किया, इंडिजिनस जो लैंग्वेजेस थी, उनको ज़िंदा किया, जो उनके हिस्टोरिकल हेरिटेज था, उसको ज़िंदा किया और उसको लेके आए। ये बहुत बड़ा काम था, बहुत बड़ा प्रोजेक्ट था जो इन लोगों ने डीकोलोनाइजेशन के ज़िमन में किया। लेकिन क्या ऐसा करना काफ़ी होता है? मेरे ख्याल में ऐसा करना काफ़ी नहीं होता, इसलिए कि आप अपने माजी को याद करें, अपने कल्चर की अच्छी चीज़ों को री कर लें, आप अपने इंडिजिनस कल्चर्स को ज़िंदा कर लें, ये एक कामयाबी है। अगला मरहला ये है कि आप अपने कल्चर्स को जदीद भी बनाएं। जो नए रुझानात हैं, उन रुझानात को आप जो हैं एक्सेप्ट करें, उनको प्रमोट करें और उसका सबसे बड़ा ज़रिया जो है, वो यूनिवर्सिटियाँ होती हैं, जहाँ नया इल्म तख्लीक होता है। पिछले से पिछले सेशन में ज़िक्र हो रहा था कि शेख अयाज़ साहब इसे शांति निकेतन बनाना चाहते थे या वो इसको एक ऐसी यूनिवर्सिटी बनाना चाहते थे जहाँ नया इल्म प्रोड्यूस हो। अब मैं किसी एक या दूसरी यूनिवर्सिटी की बात नहीं कर रहा। मेरा पाकिस्तान की सारी यूनिवर्सिटियों के हवाले से एक उमूमी तास्सुर ये है, और खुदा करे मैं गलत हूँ, मेरा तास्सुर ये कि हमारी यूनिवर्सिटियाँ इल्म तो नहीं तख्लीक करती। हमारी यूनिवर्सिटियों में वो लगी बंधी कुछ किताबें हैं, वो पढ़ाई जा रही होती हैं। हमारी सारी यूनिवर्सिटियाँ कॉलेजेस का एक्सटेंशन बन चुकी हैं, नया इल्म प्रोड्यूस नहीं हो रहा। आप मुझे बताएं कि पाकिस्तान के पिछले 75 बरस में हमने कौन सा बड़ा पॉलिटिकल साइंटिस्ट पैदा किया? हमने कौन सा सोशियोलॉजिस्ट पैदा किया? जो हमने पैदा किए, वो हैं जो बाहर की यूनिवर्सिटियों से जाके, पढ़ के और वहाँ उन्होंने अपना सिक्का जमाया, तो हमने जाना कि आयशा जलाल कौन है और हमने जाना कि हमज़ा अलवी कौन है और हमने जाना कि खालिद बिन सईद कौन है। पाकिस्तान की यूनिवर्सिटियों से क्यों हमज़ा अलवी पैदा नहीं हुए? पाकिस्तान की यूनिवर्सिटियों से आयशा जलाल क्यों नहीं पैदा हुई? इसका मतलब ये है कि हमने ख्वाब तो बहुत उमदा देखे यूनिवर्सिटियों के, लेकिन ये कि हम यूनिवर्सिटियों को वो बुनियादी आज़ादी नहीं दे सके जिसके अंदर नया इल्म प्रोड्यूस होता है। जी, डॉक्टर जाफ़र साहब के कंक्लूडिंग पॉइंट्स दो हैं कि डीकोलोनाइजेशन बेसिकली हमारे पास हुई ही नहीं, अफ्रीका में हुई। उन्होंने काफ़ी लेटिन अमेरिका के मिसाल भी दे दिए और कंक्लूजन में कहा कि हम यूनिवर्सिटीज़ में जो इल्म है, वो नहीं ला सके और एक one of the basic factors of non decolonization। Doctor सहर गुल साहिबा, आप क्या समझती हैं? तव्हांजो छा ख़्यालु आहे त डीकोलोनाइजेशन जेको प्रोसेस आहे, जीअं डॉक्टर साहब बयानु कयो, do you agree with that या पोस्ट कॉलोनियल एरा में जेको इंटेलेक्चुअल रोल जेको घुर्बल आहे, उन लाइ अञा कुझु ॿियूं शयूं रुकावट बणियूं ऐं हींअर ताईं जेके घुर्बल क्राइटेरिया, उहो अञा ताईं असां हासिल न करे सघिया आहियूं? डॉक्टर जाफ़र की बात को आगे लेके, thank you Junaid, मैं उनको आगे लेके इस तरह जाऊंगी कि मैं समझती हूँ कि सिंध को वो वक़ार और वो इफ्तिखार हासिल है कि 50 की दहाई में जो है, डीकोलोनाइजेशन का जो एक दौर था पूरी दुनिया में, जो ग्लोबली आलमी सतह पे चल रहा था, उसमें सिंध को वो इफ्तिखार हासिल है कि सिंध में हमने उस वक्त देखा कि शेख अयाज़ ख़ुद, साईं जीएम सैयद, रसूल बख्श पलीजो और इन लोगों ने जो डिस्कोर्स कंस्ट्रक्ट, जो नैरेटिव कंस्ट्रक्ट किया, जो मज़ाहमती जो अदब जो है, शायरी में, अदब में सामने आया, तो वो शुरू हो चुका था। ये आपकी बात बिल्कुल दुरुस्त है कि फिर वो उसको लेके हम कब, कहाँ तक आगे लेके आए हैं और 21वीं सदी में उस कॉलोनाइजेशन के जो नताइज हम भुगत रहे हैं अपने अकेडेमिया में, अपने अपने निसाब में, उस पर फिर क्या काम हुआ है, ये एक अलग चीज़ है। लेकिन मैं नौजवानों को आज ये बताना सबसे पहले चाहूँगी कि ये समझने के लिए कि राइटर का, एक लिखारी का जो रोल है, वो पोस्ट कॉलोनियल दौर में क्या है, एक इंटेलेक्चुअल का, एक दानिश्वर का किरदार क्या है, उसके लिए बहुत ज़रूरी है ये समझें कि रोल जब हम अदा करते हैं, जब हमें सवालात का और मसाइल का पता हो। तो पोस्ट कॉलोनियल जो दौर है, उसके सवालात क्या हैं, उसके मसाइल क्या हैं, उसके इश्यूज़ क्या हैं और उसमें जो है मस्बत और मनफी जो क़ुव्वतें हैं, फोर्सेस हैं, वो क्या हैं, वो समझने की ज़रूरत है। और वो हम तब तक नहीं समझ सकते जब तक हम कॉलोनियल पीरियड की जो को जौहर में और पोस्ट कॉलोनियल पीरियड को उसके जौहर में अंडरस्टैंड ना करें, ना समझें उसको। तो इसमें कोई शक नहीं है, जो कॉलोनाइजेशन का दौर है, वो सरमाएदारी की कोख से उसका जन्म हुआ और वो सरमाएदारी की एक प्रोडक्ट थी। हमने देखी कि किस तरह से यूरोप में वो आगे इस सामने आके और किस तरह से उसने इजारादारी की और उस दौर के सवालात क्या थे। जब इंडस्ट्रियलाइजेशन आई तो उसके साथ कॉलोनाइजेशन आई, चूँकि यूरोप में ख़ाम माल नहीं था। रॉ मटेरियल जो चाहिए था यूरोपियन इंडस्ट्रियलिस्ट को, फैक्ट्री ओनर्स को, इसलिए उन्होंने इधर उधर देखना शुरू किया और उसके बाद फिर उन्होंने, ज़ाहिर है, ये उनकी इकोनॉमिक नीड थी जिसकी वजह से उन्होंने पॉलिटिकल एक्सपेंशन जो है वो शुरू की। और फिर हमें पता चला कि वो कहाँ कहाँ हम तक भी पहुँचे। ईस्ट इंडिया कंपनी है, अफ्रीका तक गए, पूरी दुनिया को कहाँ कहाँ उन्होंने कॉलोनाइज नहीं किया। तो सबसे पहले तो ये चीज़, तो उस दौर में देखें तो ऑफकोर्स इसमें कोई शक नहीं है कि इजारादारी भी थी। इंसान के हुकूक क्या हैं, मार्केट का रोल क्या होना चाहिए और एक जो क्या कहते हैं, वजूदी जो क्वेश्चंस हैं, उसके से रिलेटेड जो जो भी मसाइल थे, वजूदी, इंसान के वजूद से रिलेटेड, उसमें उसके माशी मसाइल हैं, उसके सियासी मसाइल हैं, उसकी इनफरादी आज़ादी के मसाइल हैं, वो सारे हमारे सामने आते हैं। तो मैं देखती हूँ कि जो डीकॉलोनाइजेशन का जो कॉलोनियल पीरियड के बाद हम देखते हैं कि 19वीं सदी में, 1848 में जब कार्ल मार्क्स और एंगल्स ने ब्रसल्स में कम्युनिस्ट मैनिफेस्टो लिखा, तो उसने कॉलोनाइजेशन का जो एग्जैक्ट थॉट था, जो कॉलोनाइजेशन का नैरेटिव था, उसमें दरारें डाली। It you know उसमें उसको क्रैक किया उसने, वो जो कम्युनिस्ट मैनिफेस्टो था। तो वहाँ से वो चीज़ हम देखते हैं कि किस तरह से वो शुरू हुई है। उसके बाद देखें कि कितना घिनौना पीरियड था, कितना घिनौना दौर था, जो कॉलोनाइजेशन और इंडस्ट्रियलाइजेशन की बाहमियत से हमारे सामने आया। उसमें हमने दो आलमी जो जंगें हैं, वो जो तज़ाद था जो अकवाम के बीच में, वो भी इन दो जो है मुहर्रिकात उसके पीछे थे। तो हम ये देखते हैं कि ज़ाहिर है, जब जंगें होती हैं, जब आलमी सतह की जंगें होती हैं, तो उसके असरात भी जो हैं वो एक नस्ल तक नहीं होते, वो आगे वाली नस्लों तक हम उनको जाते देखते हैं। तो फिर 20वीं सदी में फिर हम देखते हैं कि इनकलाबी तहरीकें, 20वीं, 20th century, जिसमें हम 1917 बोल्शेविक रिवोल्यूशन है पहला और दूसरा और उसके बाद फिर एक सीरीज़ है नेशनलिस्ट मूवमेंट की। वो अकवाम जिनके हुकूक गसब किए गए थे, उन्होंने जो है वो आगे बढ़ के नेशनलिस्ट मूवमेंट किस तरह से शुरू की। हम देखते हैं कि फिर वो फेमिनिस्ट रेज, तो ज़ाहिर फेमिनिज्म is old, ancient, उससे पहले 17वीं 18वीं सदी में हमें उसके जो है मिलते हैं आसार। लेकिन फिर हम फेबियन सोसाइटी देखते हैं इंग्लैंड में। फेबियन सोसाइटी इंग्लैंड में एक डेमोक्रेटाइजेशन के प्रोसेस में, एग्जैक्टली वो रेडिकल नहीं थे। इस पे, फेबियन सोसाइटी पे अक्सर मार्क्सिस्ट क्रिटिक करते हैं कि वो बल्कि हल्की फुल्की एक क्रिटिक लेके वो सामने आए थे, लेकिन वो भी कॉलोनाइजेशन की, सरमाएदारी की गोद में बैठ के भी उस वक्त उन्होंने ये जो ज़बरदस्त किस्म की फेबियन सोसाइटी ने बात की कि जमहूरियत, जमहूरी प्रोसेस के ज़रिए जो है इंसानी हुकूक उनको वापस मिले। तो ये जो चीज़ें हैं वो हमें नज़र आती हैं। उसके बाद जो सवालात हैं, इंडस्ट्रियलाइजेशन में एक जो सबसे ज़्यादा अहम सवाल है, वो इंसान की अहमियत, इंसान की निजात, इंसान की आज़ादी, इंसान के हुकूक, मार्केट कितनी कोअर्सिव है, मज़दूर के कोई हुकूक नहीं है, जो प्रोलिटेरियनिज्म और बूर्जुआ जो फ़िलासफ़ी है, उसका इस तरह से इमर्जेंस हुआ और सडनली पता चला कि जब जब मार्केट में, जब इंडस्ट्री जो है, जब सनतकार जो है, वो जब बहुत पैसा कमाता है, तो उसमें वो हक गसब एक प्रोलतारी का होता है, तो मज़दूरों के भी हुकूक हैं। या कोई एक प्रोडक्ट जो है, जब मज़दूर बनाता है, तो वो प्रोडक्ट उसकी बनाई हुई, उससे वो डिस्कनेक्ट हो जाता है। इस तरह से मुझे लग रहा है कि ये सवाल पोस्ट मॉडर्न का भी, मॉडर्निज्म का भी है, जिसमें रोनाल्ड बार्थ कहता है कि writer is dead. और वो कहता है कि जब आपकी तख्लीक हो गई, जब आपने कोई किताब वगैरह लिख ली, तो आपका उसके साथ कोई कनेक्शन नहीं है। तो मैं उस चीज़ को मानती नहीं हूँ। मैं समझती हूँ कि राइटर का अपनी क्रिएटिविटी से कनेक्शन है, तो ये उससे मिलती जुलती चीज़ है। जब मज़दूर कोई तख्लीक करता है, तो उसका उसके साथ कोई कनेक्शन नहीं है। या फिर रियासत जो थी, उसका अपना कोर्शिव है, कोर्शन है। हम टेररिज्म की बात करते हैं, हम कभी बात नहीं करते कि स्टेट टेररिज्म क्या है। जो रियासती दहशत गर्दी है, वो हमें इस दौर में भी नज़र आती है। उसको कौन चैलेंज करता है? सडनली हम देखते हैं कि किस तरह से निसाब में रियासती दहशत गर्दी खामखा ये थोड़ी है, सिर्फ ये भी है, लेकिन सिर्फ ये थोड़ी है कि आप जो है कुछ मिसक्रिएंट्स को तैयार करके और आवाम में मारा मारी और एथनोसेंट्रिक डायलेमा पैदा करें, नस्ल परस्ती पैदा करें, जो कि हमारी स्टेट ने की है। लेकिन ये भी तो है कि आप एक माशरे में आप बच्चों को निसाब के ज़रिए आहिस्ता आहिस्ता ऐसी इंडोक्ट्रिनेशन करते हैं कि वो जो बच्चे हैं, वो उनको पता नहीं चलता कि सही और गलत तारीख क्या है। हीरोज़ को गद्दार और गद्दार को हीरो कहते हैं। तो ये सारी जब चीज़ें हमारे यहाँ इधर हुई हैं, तो मैं समझ रही हूँ कि ये सवालात जो हैं, पोस्ट कॉलोनियल टाइम में ये सवालात जो हैं, वो बहुत अहम हैं, क्योंकि इंसान की आज़ादी और इंसान के हुकूक, मज़दूर की आज़ादी, मज़दूर के हुकूक और जमहूरी जो इंसान के हुकूक हैं, वो सारे कॉम्प्रोमाइज़ हुए। माहौलियात के साथ जस्टिस होना चाहिए, वो कॉम्प्रोमाइज़ हुआ। सिनफी बुनियाद पे जो जस्टिस हुआ, जब आप देखें कि पेदर शाहियत है और आमरियत है, तो उस वक्त आप अगर लेके आएंगे कि फेमिनिज्म की बात करें, तो लोग आप पे संगबारी करेंगे कि यह कौन सी चीज़ें लेके आए हो। तो वो जो दौर था, अब I am connecting my discussion, कि वो जो दौर था, उसमें वो थे तो मतलब स्कैटर्ड मूवमेंट्स, फेमिनिस्ट मूवमेंट चल रही है, progressive movement all over the world चल रही हैं, डेमोक्रेटाइजेशन प्रोसेस चल रहा है। वो था तो स्कैटर्ड, लेकिन ओवरऑल होलली वो एक नैरेटिव कंस्ट्रक्ट कर रहा था एक दौर का। तो अब ये जो दौर है, वो हम पाकिस्तान में जब हम आते हैं, तो हमारे पास 15 साल पहले वन यूनिट वाले 1955, उससे 71 में पार्टीशन होता है, 72 में भुट्टो आते हैं, 77 में जाते हैं, फिर जिया शाही का 11 साल का दौर आता है। उसमें जो हमारे इंटेलेक्चुअल्स ने जो डिस्कोर्स कंस्ट्रक्ट किया, जो अपना रोल प्ले किया, उसी का ही हमने बोया, आज हम खा रहे हैं, क्योंकि that was amazing। यूं एक शेर लिखा जाता था, वो आवाम तक पहुंचता था, वो म्यूज़िक का फार्म ले लेता था। तो जितना झूमता जो था या रेजिस्टेंस में जितना एजिटेटेड एक राइटर का, एक दानिश्वर का दिल और रूह होता था, उस तरह अवाम उसके साथ साथ चलती थी। ये जो दौर है, ऐसे प्रोग्राम्स होते रहेंगे, तो वो जो गैप है दानिश्वर और आवाम में, वो कम होता जाएगा। And I am happy that खाना बदोश एंड अयाज मेलो जो टीम है, वो इस चीज़ को उसको जो है उस गैप को ख़त्म कर रही है आहिस्ता आहिस्ता, लेकिन वो गैप है। तो जैसे डॉक्टर जाफ़र अभी कह रहे थे, तो मैंने कहा था, हमारी जो सिंध को ये इफ्तिखार हासिल है कि सिंध ने वो शुरू तो किया बिल्कुल, लेकिन उसके बाद आगे की जनरेशन जो है, लिटराटी जो आगे की है, वो उसे आगे तक लेके नहीं गई। अब हम पे ये इन्हिसार है, हमारा ये रोल है सबसे पहले कि हम जो रियासती कोर्शन जिस तरह का भी क्रिएट किया गया, जिसमें एथनोसेंट्रिक डायलेमा, आप जानते हैं, मेरा पीएचडी का टॉपिक भी यही था कि मैं समझती हूँ कि सिंध में एथनोसेंट्रिक डायलेमा था ही नहीं, सिंध में क्लास क्वेश्चन था। क्लास क्वेश्चन को दबाने के लिए उन्होंने ज़बरदस्ती ये एथनोसेंट्रिक डायलेमा पैदा किया, क्योंकि जो 80% गरीब अवाम है, उसके मसाइल एक हैं। तो हमें इस चीज़ में ये करना चाहिए, जो हम राइटर्स का जो रोल है, कि किस तरह से वो सवालात लेके आएँ। अब आज के दौर में जो हमारे पास सवाल हैं, वो है रियासत कोर्सिव है, रियासती कोर्शन है और उसके बाद एक्सट्रीमिज़म है, मज़हब की बुनियाद पे तफरीक है और लिसानी बुनियादों पे भी किसी हद तक अब ख़त्म हो गया। वो होना नहीं चाहिए। हम तो ये समझते हैं कि उर्दू, पंजाबी और दूसरी ज़बानों के बगैर हमारा सिंध का तो गुजारा ही नहीं है। लेकिन ये ऑल ओवर the country ये एक ऐसा नैरेटिव कंस्ट्रक्ट करना चाहिए कि जो भी तकसीम करता है, वो हमारा दुश्मन है। तो राइटर का जो दानिश्वर का जो किरदार है, वो ये है कि वो इस तकसीम को ख़त्म करे। ओके मैडम, तव्हांजो ख़्यालु आहे त राइटर जेको माण्हुनि खे जोड़े ऐं उन विरासत खे ख़तमु करे ऐं ॿियो तव्हांजो अहम ख़्यालु आहे त एथनोसिटी खे वधायो वियो ऐं उनजे जाइ ते जेको रियल क्लास। جو تضاد آهي، ان کي ختم ڪرڻ لاءِ. جعفر ظفر جوڻيجو صاحب، سيڪنڊ ٽائيم توهان جو نالو جيڪو، توهان ڇا ٿا سمجهو؟ هاڻي انٽليڪچوئل جي ڊبيٽ ٿئي ويٺي. توهان ته ايڊورڊ سعيد کي ڪافي سمجهيو آهي، پڙهيو آهي. پوسٽ ڪالونيل ايرا ۾ ايڊورڊ سعيد هو جنهن ان تي اڪيڊمڪ ڊسڪشن شروع ڪئي، post colonial era ۾ role of intellectual ۾. ان کي سامهون رکندي جي ڊاڪٽر صاحب پنهنجو هڪڙو ٻه ٽي هڪڙي ڪنڪلوزن ريمارڪس آهن، جيڪو اهم پوائنٽس آهي، ڪلاس اسٽرڪچر کي ڊفيوز ڪرڻ لاءِ ايٿنوسٽي کي وڌايو ويو، هنن جو اهو خيال آهي. ۽ ٻيو جيڪو انٽليڪچوئل جيڪو اسان وٽ سنڌ ليڊ ڪيو آهي، هينئر به ڪري سگهي ٿي، پر ان ۾ ڪجهه ماڊيفڪيشن جي ضرورت آهي. توهان جي خيال ۾ پوسٽ ڪالونيل دور ۾ اسپيشلي 75 کان پوءِ سب ڪانٽيننٽ کان وٺي ڪري پاڪستان ۽ سنڌ جي پرسپيڪٽو ۾ رول آف انٽليڪچوئل کي توهان ڪٿان ڏسو ۽ ڪهڙو هئڻ گهرجي؟ مهرباني جنيد، پر انٽليڪچوئل جي رول کان اڳ ۾ اسان کي اها ڳالهه سمجهڻي پوندي ته پوسٽ ڪالونيلزم ۾ يا پوسٽ ڪالونيلزم دور ۾ ڪهڙا فنامينن يا مظهر عام ماڻهو، رائيٽر يا ساڃاهوند يا جنرل پبلڪ ڪهڙي پيڙا مان گذري ٿي، اهو سمجهڻ تمام ضروري آ. انهي کان پوء ٻيو جيڪو ڏاڪو آ ته انهي فنامينن کي ايڊريس ڪرڻ ۾ انٽليڪچوئلز ڪهڙو رول پلي ڪيو آ. منهنجي محدود مطالعي موجب 6 فنامينن آهن يا 6 مظهر آهن يا ورسٽ ڪنڊيشنس آهن، جيڪي پوسٽ ڪالونيلزم ۾ عام ماڻهو، رائيٽر، اديب، پروفيشنل، مرد، عورتون، منارٽيز انهن مان گذرن ٿا. اهي 5 ڪهڙا آهن ۽ انهن جا ڪانسيڪوئنسز ڪهڙا آهن، اهو سمجهڻ ضروري آهي، پوء اسان دانشور رول کي ايڪسپلور ڪري سگهون ٿا، سمجهي سگهون ٿا. اهي هي آهن. هڪڙو ته اميڊيٽلي، بلڪل جعفر صاحب جي ڳالهه صحيح آهي ته اسان واري آزادي ڪانسٽيٽيوشنل آزادي آهي، جيڪا انڊين ايڪٽ 1935 جو ماڊيفائيڊ ورجن آهي، ۽ ڪالونائيزيشن ٻن قسمن جون آهن. هڪڙي اها جتي ڌارين اچي ايڪسپلائيٽ ڪيو، جيئن اسان وٽ ايسٽ انڊيا کان وٺي برٽش امپائر تائين، ۽ ٻيو فارم اهو آهي جتي هنن سيٽلرس آباد ڪيا، جيئن سائوٿ آفريڪا ۾ يا ليٽن آمريڪا جي ڪجهه ملڪن ۾. اميڊيٽلي اسان وٽ نيشن اسٽيٽس جڙيون، ان ڪانٽيڪسٽ ۾ انهن جا 6 اثرات اسان تي پيا. هڪڙو، ٻنهي پاسي تمام گهڻا تعداد رفيوجيز جو پيدا ٿيو. اهو وڏو انساني الميو هيو post colonialism in Indian subcontinent جي ڪانٽيڪسٽ ۾. نتيجو ڇا نڪتو؟ نتيجو پهريون اهو نڪتو ته وڏو تعداد مرد، عورتون، خواتين، ٻار ٻچا ان سيٽل ٿيا، انسرٽين ٿيا، انهن کي ڪا پڪ ڪونهي مستقبل هيڏي ڇا آهي هوڏي ڇا آهي، ۽ ٻيو موبائل رهيا يا انهن کي موبائل ڪيو ويو، جي سنڌ جي ڪانٽيڪسٽ ۾ آ، جي ڪراچيء جو ڪيس آ ته هٿ سان فساد ڪرايا ويا. نتيجو اهو نڪتو ته هڪڙا فريگمينٽيڊ انڊيويجوئلس پيدا ٿيا، اڻپورا انسان، ڀڳل ماڻهو، ٽٽل ماڻهو، ٽٽل فيمليون، ورهايل فيمليون، ورهايل وفاداريون، ورهايل سڃاڻپون، ۽ ان جي نتيجي ۾ جيڪو هتو ادب پيدا ٿيو، پوسٽ ڪالونيلزم لٽريچر، ان جو هڪڙو دائرو آهي جنهن کي جيڪڏهن هڪڙو فريز ڏجي ته literature of exile and belonging. Citizen هڪ ماڻهو هڪ ڪنٽريء جو آهي، پر لانگ ڪري ٿو يا تڙپ ڪري ٿو ٻئي هڪڙي خطي لاء، جتي هن جو بچپن گذريو آهي، جتي هن جو ننڍپڻ گذريو آهي. جيئن ايڊورڊ سعيد جو ڪتاب آهي آئوٽ آف پليس، هڪڙو ته اهو فنامينن پهريون آهي، يا سعادت حسن منٽو جون ڪهاڻيون آهن، يا موهن ڪلپنا جي عشق بک ۽ ادب آهي، يا انهي کان علاوه پائلو فراريء جا ورڪس آهن ته ايگزائل ۾ ماڻهو ڇا ٿو فيل ڪري، يا خود فاطمه ڀٽو جو جيڪو ڪتاب آهي songs of blood and sword, ان ۾ چئي ٿي ته سمهڻ کان اڳ ۾ اسان کي کٽون جي هيٺان جاچڻو پوندو ته ڪو لڪل ته ماڻهو ڪونهي. يا پائلو فراري چئي ٿو جڏهن مون ايگزائل ورتي ته هر جيڪو ماڻهو مون کي گهوري ڏسندو هو ته مان شڪ ڪندو هوس ته هي ايجنسيز جو ماڻهو ته ڪونهي. يا موهن ڪلپنا جي جيڪا پيڙا آهي، يا ايون ٻيو جيڪو ايگزائل لٽريچر آهي خود وڏن ريولوشنريز جو، اهي ڪهڙي پيڙا مان گذرن ٿا، اهو. برصغير ۾ به ٿيو، ليٽن آمريڪا ۾ به ٿيو ۽ ٻين ملڪن ۾ به ٿيو. ٻي وڏي پيڙا آهي ته سڊينلي اوچتو ماڻهن جو وڏو هڪڙو تعداد کي ڌڪيو ٿو وڃي بيئر لائيف ڏانهن. بيئر لائيف جا ٻه فيزز آهن. هڪڙو اسان جي جيڪا ڄاڻ آ اها ايڪسپرينشل ناليج تي ٻڌل آ، جتي اسان وڏا ٿيا آهيون، جتي تجربا آهن، جتي اسان جا جهيڙا جهٽا آهن، جتي اسان جون محبتون آهن، اهو ناليج آهي. ٻيو فارمل ناليج آ. مائگرنٽ جڏهن شفٽ ٿو ٿئي يا ڪالونائيز ٿين ٿيون ڪنٽري ته سڊينلي ماڻهو بيئر لائيف ٿو گذاري. توهان جو جيڪو فوڪ وزڊم آ، توهان جو جيڪا ڏاهپ آ، اها حاڪم کي قبول ڪونهي. توهان جو جيڪو علم آ، جنهن پنهنجي مادري ۾ ٻولي ۾ توهان ورتو آ، اهو ان لاء غير اهم آ. جويي صاحب چوندو ته سڊينلي 47 ۾ سنڌ جون ٻهراڙيون ڄڻ ته الٽريٽ ٿي ويون. شهرن ۾ جون سائن مٽجي ويون، شهرن جو ٽيڪسٽ بڪ اسان جا مٽجي ويا، اسان جا هيروز مٽجي ويا، we were out of place. اهو خود هڪڙو پوسٽ ڪالونيلزم جي فينامينا آهي ۽ نتيجو ڇا ٿو ٿئي؟ نتيجو ٿئي ٿو ته ماڻهو پاڻ کي ارليونٽ ٿو فيل ڪري، ماڻهو پاڻ کي اگنورنٽ ٿو فيل ڪري، ماڻهو پاڻ کي ارليونٽ ٿو فيل ڪري ۽ ماڻهو انڪانفيڊنٽ ٿو فيل ڪري. انهي کان پوء ٽين جيڪا صورتحال پيدا ٿي پوسٽ ڪالونيلزم سنڌ ۽ برصغير جي ڪانٽيڪٽ ۾ ته اسان سڊينلي اسان کي چئلينج ڪيو ويو، اسان کان ڪوئسچن ڪيو ويو ته جيڪي ماڻهو ڪالونائيز ٿيا ته توهان پنهنجي هيريٽيج کان وٿڊرا ٿيو. هاڻي وڏو چئلينج آهي ته اسان عرب هيريٽيج کي اڊاپٽ ڪيون يا ڪنهن ٻي هيريٽيج کي اڊاپٽ ڪيون يا انڊس ويلي سنڌو سڀيتا جي ڪلچر کي اڊاپٽ ڪيون. اهو ٿيو ائين ته وڏو پڙهيو لکيو تعداد جيڪي سروائيو ڪيو اهو انڪانفيڊنٽ ٿيو. اسان حاڪم جي سامهون سينسر ٻولي ڳالهائڻ لڳاسين ته ڪٿي ناراض نه ٿي وڃي، ڪٿي اسان کي ڌڪي نه ڇڏي ته هي جيڪو آهي سو اسلامڪ آئيڊيالاجي، اسلامڪ ڪلچر جي خلاف آهي. اها اسان کي گفٽ ملي پوسٽ ڪالونيلزم جي حوالي سان. انهي کان پوء لٽريچر پيدا ٿيو. اسان وٽ به پيدا ٿيو ۽ خاص طرح سان ليٽن آمريڪا، زمباوي ان ۾ پيدا ٿيو ۽ انهي سلسلي ۾ اسان جي جيڪا انٽيلجنشا، not intellectual, انٽيلجنشا جيڪا پيدا ٿي انهي پنهنجي ٻولي کان وڌرا ڪرڻ شروع ڪيو، پنهنجي ڪلچر کان وڌرا ٿيڻ شروع ڪيو، پنهنجي ڊريس کان وڌرا ٿيڻ شروع ٿيو ۽ انهي جو جيڪو اظهار آ اهو زمباوي جي خاتون رائيٽر آهي سسي دنگ رميبا ان جو ناول آهي نروس ڪنڊيشنز. نروس ڪنڊيشن حقيقت ۾ فرانز فينن جو فريز آهي. اها چئي ٿي ته مان پنهنجي مائٽ جي گهر ويس. هن کي هو مون سان انگريزي ۾ ڳالهائڻ لڳو. مان منجهي پيس ته مان شينا ۾ ڳالهايان يا انگريزي ۾ ڳالهايان. مان منجهي پيس ته هن جي جيڪو فرنيچر آهي اهو پهريون هو ويهندو يا پهريون مان ويهندس. هو ڪٿي ويهندو مان ڪٿي ويهندس. چئي پئي، جيڪا مان پنهنجي ڳوٺ جي ڪانفيڊنٽ ڇوڪري هئس، جڏهن هن جي آفيس ۾ ويس ته هڪ منٽ ۾، هڪ سيڪنڊ ۾ مان انڪانفيڊنٽ ٿي ويس ۽ اها اڄ به صورتحال آهي. اسان والنٽيئرلي ڪيون ٿا پنهنجي ٻولي تان وٿرا ٿيڻ لاء. اسان even professor, N G O workers, lawyers, vice chancellor جي آفيسز تان وڃو اهي آفيسز ڏسو، توهان کي ائين لڳندو توهان ڪالونيل دور جي آفيسز ۾ آيا آهيو. Because they have created the system. انهي کان پوء ڪالونيل ٻي هڪڙي رائيٽر آهي نيوزيلينڊ جي، ان جو هڪڙو نظم آ ته مان ڏيهاڙي شهر وڃان ٿي، گل وٺان ٿي، سبزي وٺان ٿي، موٽندي سپر مارڪيٽ وڃان ٿي ۽ ڪافيء جي چئن قسمن اڳيان تزبز منجهي بيهان ٿي ته هن کان مان ڪيئن پڇان ته هن جو اگهه ڪهڙو آ. هاڻ اها هڪڙي ڪالونيل ماڻهوء جي فينامينن آهي جيڪا پوسٽ ڪالونيل ۾ اسان کي جويي صاحب ان لاء ورڊ استعمال ڪندو ٻچتائي، Undecided، Ambivalence، توهان ڊسائيڊ نٿا ڪري ڇڏيو توهان ڪيئن ڳالهايو، توهان ڪهڙي ٻولي ۾ ڳالهايو، توهان ڪهڙي ڊريس پايو، اهي سڀ جيڪي تحفا آهن اهي ڪالونيلزم جا آهن. انهي کان پوء جيڪو سڀ کان خطرناڪ ڪالونيلزم جو مظهر آهي اهو آهي ڊبل ڪالونائيزيشن. ڊبل ڪالونائيزيشن آهي عورتن لاء ته هڪ طرف هو پدري سماج جو ظلم سهن ٿيون ٻئي طرف ڪالونائيز اسٽينڊرڊ جو ظلم سهن ٿيون ۽ انهي مان سڄي دنيا ۾ ماڻهو نڪتا آهن. مثال طور اسان وٽ. ٻه وڏا ڪردار آهن، پوسٽ پارٽيشن سپاهي ڄيٺملاڻي ۽ هن وقت اسان وٽ آهي مائي جندو، جن پنهنجو پاڻ کي امپاور ڪيو، جن پنهنجو پاڻ کي لبريٽ ڪيو، جنهن traditional judiciary system, traditional protest, traditional way of expression کي چئلينج ڪيو ۽ انڊيا ۾ ڦولن ديوي جنهن ٽوٽل سسٽم کي، قبائليت کي ۽ ريجمينٽس کي، انهن سڀني کي ريجيڪٽ ڪيو ۽ ان کان پوء آخري فينامينن آهي جيڪو اسان وٽ هن وقت پريڪٽس آهي، اهو آهي بيروڪريسي جي ذريعو سليڪٽو ليجسليشن. بيروڪريسي جي ذريعي سليڪٽو ليجسليشن جو پراسيس اهو آهي ته ڪنهن کي اختيار ڏنو وڃي ته توهان سيليبريٽ ڪيو، ڪنهن کي اختيار ڏنو وڃي ته سيليبريٽ نه ڪيو، ڪهڙي ڪتاب کي پروموٽ ڪيو وڃي، ڪهڙي ڪتاب کي پروموٽ نه ڪيو وڃي. مثال طور يونيورسٽيز ۾ جيڪڏهن اسٽوڊنٽ ڪلچرل ڊي ملهائن ٿا ته انهن تي بغاوت جا ڪيس ٿا هلائن لڳيا اهي it is the continuity of post colonialism. ان کان پوء ٻي فنامينن اها آهي ته سينسرشپ، ٻي فنامينن اها آهي ته ڪليڪٽو فيئر. ڪنهن زماني ۾ انڊيويجوئل فيئر هوندو هو ته آئيڊينٽيٽي هوندي هئي ته هي حاڪم آهي، هي ظالم آهي. انهي سڄي ڪانٽيڪسٽ ۾ ٻيو جڏهن رائونڊ ٿيندو ته مان ڳالهائيندس ته انٽليڪچوئل کي ڪهڙو رول پلي ڪرڻ گهرجي، پر انهي سڄي فينامينن کي اسان جي رائيٽرس چئلينج ڪيو آهي، اسان جي رائيٽرس ايڪسپوز ڪيو آهي، پنهنجا هيروز ايڪسپلور ڪيو آهن، پنهنجي ڪلچر کي پروموٽ ڪيو آهي. جي سائين جي ايم سيد جو سڀ کان پهريون چوپڙي ننڍڙو ڪتاب هو سنڌي ڪلچر، شيخ اياز جي شاعري، ڪامريڊ حيدر بخش جتوئي جا جيڪي نظم آهن، انهي کان پوء رسول پليجي صاحب جون جيڪي تقريرون آهن، انهن سڀني ڳالهين ان کي چئلينج ڪيو آهي. جي سائين. اهو سيڪنڊ سيڪشن ۾ ڳالهه ٻولهه ڪنداسين ۽ اها به ڳالهه ڪنداسين ته هن وقت انٽليڪچوئلزم ڇو ڊي جنريٽ ٿيو آهي. Thank you. جي سائين. غازي صاحب آپ سي سوال دو اقسام کے هونگي ايڪ تو آپ کا تعلق کيونڪه پروفيشنلي ميڊيا سي رها هي آپ کو سنتي آئي هين ديکتي آئي هين آپ کو بولتي ديکها هي. پوسٽ ڪالونيل دور ۾ انٽليڪچوئل کا جو سرڪمسٽينشل ڪردار هي اس کو تو بهت طريقو سي ڊفائن ڪيا جا سڪتا هي ڪرتي ڀي رهي هين پر اگر اگر آپ خاص طور پي جيسي ڊاڪٽر سحر گل صاحبه ني ڪها ڪي اس پرسپيڪٽو ۾ خاص طور پي سنڌ ني ليڊ ڪيا هي انٽليڪچوئلي ڪافي چيزون کو خاص طور آفٽر ون يونٽ آپ ڪيا سمجهتي هين اس وقت آج جب هم بيٺي هين 2021 مين تو اس وقت انٽليڪچوئل کا آج کے پرسپيڪٽ مين جب ساري دنيا مين ميڊوڪراسي کا عروج هي آپ جائين ايڪ ٽرمپ بيٺا هوا ٿا ڪهين مودي بيٺا هوا هي ڪهين ڪور بيٺا هوا هي اور ايڪسٽريمسٽ رويون کو ان رجحانات کو بڙها کے آپ اقتدار حاصل کرني کے جب طريقي آ جائين تو اس ايرا مين ايڪ انٽليڪچوئل کو ڪيا ڪردار ادا ڪرنا چاهيي آپ ڪيا سمجهتي هين اس کا ڪتنا رول بنتا هي اور ڪتني نيرو اسپيسز مين اگر آپ ڪي پاس اسپيسز ڀي اوپن نهين هي تو نيرو اسپيسز مين وو ڪيسي خود کو ڊفائن ريفائن اور امپيڪٽفل ڪري. يعني مطلب يه هي ڪه آج ڪي معاشري مين انٽليڪچوئل کا ڪيا رول هونا چاهيي. اور پوائنٽ آف ريفرنس از پاڪستان. آپ ني ڪها ڪه وهان ٽرمپ بيٺا هي وهان ڪوئي اور بيٺا هي يهان ڀي ڪوئي بيٺا هي. اڇا تو ديکيي پهلي تو شڪريه ڪه مين يهان بيٺا هون اور مجهي هونا نهين چاهيي اس ليي ڪه آپ ديکين جو تين اور پينلسٽ هين ميري ساٿ ذرا ديکين وهان سي ديکين ڪه ڊاڪٽر جعفر احمد، ڊاڪٽر سحر گل، ڊاڪٽر جونيجو، ظفر جونيجو اور ميري پاس تو بي اي ڪي ڊگري بي نهين. نهين پر هم آپ کو ڪنسيڊر ڪرتي هين ڊاڪٽر ميڊيا پروفيشن کا ڪيونڪه آج ڪل تو يه معاف ڪيجيئي گا انٽرپٽ ڪر رها هون زياده تر وهي جو هي جو ٽاڪيٽو هي جو ايڪٽنگ اڇي ڪر سڪتا هي اس ڪي ريٽنگ آتي هي پر همين پتا هي. مين ڪهنا يه چاه رها هون ڪه post colonialism is a very serious subject اور اس پي بهت ڪام هوا هي، ايڪ ٿيوري هي اس ڪي، تو يه ريسرچ ڪا ڀي سبجيڪٽ هي. ليڪن مين جو بات ڪهه رها ٿا ڪه thank you for inviting me because يهان آڪر اور يهان بيٺ ڪر ايڪ ٿوڙا سا سهارا ملتا هي ڪه يه جو آپ ني اياز ميلو ڪا اهتمام ڪيا هي اس مين اتني امپورٽنٽ سيشنز هو رهي هين ڪه ڪڇ روشني باقي تو هي هر چند ڪه ڪم هي. تو اب يه هي ڪه برخت ڪا ايڪ ڊراما ٿا گليليو. और उस गलीलियो, हम सब जानते हैं कि गलीलियो साइंटिस्ट इटालियन, उसने टेलीस्कोप बनाया और ये साबित किया सोलर सिस्टम का एक सबूत साइंटिफिक। लेकिन उस वक्त कलीसा जो था, जो चर्च था, उसके लिए तो ये ब्लेसफेमी थी। तो उन्होंने पकड़ लिया उसे और उससे कहा, "ये तुम क्या कह रहे हो?" तो वो डर गया और उसने अपनी जान बचाने के लिए कहा, नहीं, मैं गलत हूँ, ये ऐसा नहीं है।" उस पर उसके एक शागिर्द ने, मैं ब्रेख्त के प्ले की बात कर रहा हूँ, उसके शागिर्द ने कहा कि बदनसीब है वो मुल्क जिसमें हीरो पैदा न होते हों। गलीलियो ने कहा, बदनसीब है वो मुल्क जिसको हीरो की ज़रूरत हो। अच्छा, अब पाकिस्तान वो बदनसीब मुल्क है जिसकी ज़रूरत हीरो के लिए नहीं है, दानिश्वर के लिए। और ये इतना बदनसीब इसलिए है कि अगर इसे दानिश्वर नहीं मिले तो इसका कायम रहना मुश्किल होगा। Its survival will depend कि इसको दानिश्वर मिले। अच्छा, असल जो मसला है, एक हिस्टोरिकल पर्सपेक्टिव भी हमारे पास आया, लेकिन जो पब्लिक इंटेलेक्चुअल जिसको कहते हैं, उसका जो इजहार सबसे पहले हुआ 18 सेंचुरी में, तो वो उसके ख़ास माने थे। वो ये थे कि उससे पहले लोगों की रहनुमाई मजहबी रहनुमा करते थे, क्लैरिक्स करते थे, पादरी करते थे। उनके असर को ज़ायल करने के लिए सेकुलर जो इंटेलेक्चुअल आया, तो फिर क़यादत बदली, फ़िक्री क़यादत, कि कौन से आइडियाज़ होंगे, लोग किन बातों पे सोचेंगे, क्या मसाइल हैं इंसानियत के। तो वहाँ से ये शुरू हुआ। हम अपने मुल्क में देखें तो हमारे यहाँ तो उल्टी बात चल रही है ना, कि जैसा कि जाफ़र साहब ने कहा कि भाई, हमारी तहरीक में तो डी कॉलोनाइजेशन की कोई स्ट्रगल नहीं थी। उन्होंने तो बुनियादी ऐसा कह दिया तो आगे करने की बात ही नहीं बचाई उन्होंने। नहीं तो वो नहीं थी तो क्यों नहीं थी? तो कैसे बना पाकिस्तान? किसी ने कहा था कि it's a place insufficiently imagined, it was not properly imagined। और वो एक शेर मुझे याद आता है कि कोई दरीचा हवा के रुख पर नहीं बनाया, मेरे बुज़ुर्गों ने सोच कर घर नहीं बनाया। तो ये जो बुज़ुर्गों ने सोच कर घर नहीं बनाया है, तो वो काम जो है वो अब करना है कि we have to reimagine Pakistan and that is the role for the intellectuals, है ना? अब आप सूरत हाल देखें जो पाकिस्तान की है। मैंने हामी भरी इस सेशन में बात करने के लिए, जानते हुए कि यहाँ इतने बड़े स्कॉलर्स बैठे हैं। वो इसलिए कि एक मैं समझता हूँ, एक दुख है मेरा कि जो पाकिस्तान की जहनी, अखलाकी, तालीमी पसमानदगी है, उसकी कोई मिसाल मुझे आसपास के मुल्कों में और दुनिया में भी कहीं नहीं मिलती। यानी ये एक ऐसी चीज़ है कि आप देखें कि ये जो पसमानदगी है, इसके कितने पहलू हैं। आप ये देखें कि जब कहते हैं इनसफिशेंटली इमेजिन, तो we need people who can teach us to imagine. Who can teach us to imagine. कोई हमें ख्वाब देखना सिखाए, है ना? और ये काम कौन करता है? ये काम करते हैं शायर, अदीब और वही दानिश्वर होते हैं। अब अयाज मेलों में हम बैठे हैं। अभी बात हो रही थी कि अयाज साहब जो वाइस चांसलर थे, एक सेशन अभी था, तो एक उनका वाइस चांसलर होना कितनी अहमियत की बात थी। जैसा कि जाफ़र साहब ने कहा, वो शांति निकेतन बनाना चाहते थे एक। अब अयाज जैसी शख्सियत अगर वाइस चांसलर हो तो ज़रूरत तो है ना ऐसी शख्सियत की। तो 200 यूनिवर्सिटियाँ होंगी तो फिर क्या होगा, है ना? तो ये सूरत हाल है। सर, आप कंक्लूड कहाँ पे करेंगे सर? हैं? आपका कंक्लूडिंग रिमार्क्स क्या होगा? कंक्लूडिंग रिमार्क्स क्या होंगे? कंक्लूडिंग रिमार्क्स तो बस यही होंगे कि हमें ज़रूरत है इस बात की कि हम शायरी के ज़रिए, अदब और अफसानवी अदब के ज़रिए और फ़लसफ़े के ज़रिए, ये अमर सिंधु ने मुझसे नहीं कहा था कि मैं कहूँ, लेकिन फ़लसफ़े के बग़ैर, और हमारे मुल्क में फ़लसफ़े का ना होना भी एक बिल्कुल एक अलामत है हमारे तनज़्ज़ुल की और हमारी बेबसी की भी, फ़िक्री बेबसी की। तो हम जब तक के, we have to be creative और वो क्रिएटिविटी आती है शायरी से, अदब से, सोचने से, क्रिटिकल थिंकिंग से। उसकी कमी है। और जब तक के अब यानी यूनिवर्सिटी की भी बात हुई थी कि अगर ख्वाब देखना ना सीखें हम तो ये मुल्क नहीं बचेगा। जी सर, ख्वाब देखने नहीं सीखे तो ये मुल्क नहीं बनेगा। दुनिया की तारीख के जो बड़े साइंटिस्ट थे, अल्बर्ट आइंस्टाइन, वो भी इमेजिनेशन पे ज़्यादा बात करते थे। 1920 में, 1921 में जब उनको फ़ोटो इलेक्ट्रिक इफेक्ट पे जब दुनिया अवार्ड मिला था, नोबेल अवार्ड, 100 साल के बाद ग्रेविटेशनल वेव्स 2020 में साबित हुई। उस बंदे ने 100 साल पहले बताया था। नहीं, उन्होंने कहा था, "Imagination is more important than knowledge." Exactly, तो वो उसकी इमेजिनेशन थी, खैर 100 साल पहले की। डॉक्टर जाफ़र साहब, जो सवाल मैंने गाज़ी सलाहुद्दीन साहब से किया, वही मैं रिपीट करना चाहूँगा आपसे, ऑन the same thought. आप क्या समझते हैं, ज़रूरत किस चीज़ की है अभी? क्विकली सर, क्योंकि टाइम बहुत कम है और आप चारों जी, मुझे बिल्कुल अंदाज़ा है कि टाइम आपका बिल्कुल ख़त्म हो रहा है। मुख्तसरन मैं ये कहूँगा कि आज पाकिस्तान में जो प्रोग्रेसिव इंटेलेक्चुअल है, उसको एक चौमुखी लड़ाई लड़नी है। एक तरफ रियासत ने जिस तरह के नज़रियात को फ़रोग़ दिया है, मिलिटेंसी को, अस्करियत पसंदी को, मजहबी इंतहा पसंदी को, इस सब का मुकाबला करना, मुज़ाहमत करना। दूसरी चीज़ ये कि जो हमारे इंडिजनस कल्चर्स हैं, उनको दोबारा से सामने लेके आना और उनके अंदर वैल्यू एडिशन करना। सिर्फ माजी ही को दोहराने की ज़रूरत नहीं है, उसको इम्प्रूव करना, उससे बेहतर चीज़ें तख्लीक करना और ये सबसे बड़ी ज़रूरत है। तीसरी बहुत अहम बात ये है कि हम जब वेस्टर्न कॉलोनाइजेशन की बात करते हैं तो यकीनन हम कॉलोनाइजेशन के ख़िलाफ़ हैं। हमें उसूलन वेस्ट के ख़िलाफ़ नहीं होना चाहिए। वेस्ट की बहुत सारी अच्छी चीज़ें, कारामद चीज़ें हमने अडॉप्ट की हैं, आइंदा भी करनी चाहिए। हम वेस्टर्न हेजमनी के ख़िलाफ़ हैं, वेस्टर्न डोमिनेशन के ख़िलाफ़ हैं, लेकिन हम एज सच वेस्ट के ख़िलाफ़ नहीं हैं। आपने आइंस्टाइन को ज़िक्र किया, उससे पहले मार्क्स का ज़िक्र हुआ, बहुत सारे वेस्टर्न राइटर्स का। तो मेरा ख़्याल है ये है। और फाइनली मैं ये कहूँगा कि वो अल्लामा इकबाल की दुआ पे और उनका एक शेर है कि एहसास इनायत कर आसार मुसीबत का, एहसास इनायत कर आसार मुसीबत का, इमरोज़ की शोरिश में अंदेशा फ़रदा दे। जी, बड़ी मेहरबानी डॉक्टर जाफ़र साहब। डॉक्टर सर साहब, तव्हांजो छा ख़्यालु आहे? डिकोलोनाइजेशन जेको ॻाल्हि कई डॉक्टर जाफ़र साहब, उन खां पोइ जेको गाज़ी सलाहुद्दीन साहब हिकिड़ी ॻाल्हि कई त हाणे असांखे सोचिणो पवंदो, ख़्याल ॾिसणा पवंदा। ख़्याल ॾिसूं, कहिड़ी बुनियाद ते ॾिसूं? सोच कयूं, किथे कयूं? किथे दंग कजे सोच खे? जॾहिं सोच खे ताला लॻी वञनि त पोइ सोच कहिड़ी धारा अख़्तियार करे? सोच खे जॾहिं ताला लॻंदा आहिनि त सोच वधीक जोश, जज़्बे ऐं विगर सां ॿाहिरि ईंदी आहे। मां मुख़्तसिर इहा ॻाल्हि कंदसि त जीअं त मौज़ू आहे त इंटेलेक्चुअल जो, दानिश्वर जो रोल छा आहे, कंक्लूड इहो कंदसि त जीअं मिशेल फूको चयो आहे त हर दौर जो पंहिंजो एपिस्टीम हूंदो आहे, हर दौर जो पंहिंजो नॉलेज हूंदो आहे। असां लेखकनि जो, शाइरनि जो, कहाणीकारनि जो या इंटेलेक्चुअल्स जो, दानिश्वरनि जो इहो फ़र्ज़ आहे त हिन दौर जो एपिस्टीम ॻोल्हियूं। ऐं मां सम्झां थी टे अहम मौज़ू आहिनि जन खे विसारणु न खपे। सभ खां पहिरीं रियासती कोअर्जन जे ख़िलाफ़। पहिरीं जीअं असां लिखियो, जंहिंजो खटियो हींअर ताईं खाऊं पिया, जेको 15 साल वन यूनिट ऐं 11 साल ज़ियाशाही वारो दौर। We should write against state coercion, we should write against state terrorism. That is very important. जो टेररिज़म हुन जो तालिबान जो, there's state terrorism, we should challenge that, number one. Number two, Sindh में हर महीने डज़न मायूं मारिजनि पयूं। दानिश्वरनि खे इहो करणु खपे त इहो हिकिड़ो वन एजेंडा इशू। ऐं मूंखे ख़बर आहे त असांजा जेके दोस्त आहिनि, अयाज़ मेले वारा ऐं खाना बदोश वारा, उन सरवाणी कंदा। One agenda we should take that, that women are being killed in the name of honor, in the name of property and ego, whatever. उहो असां इशू खणूं हिकिड़ो इहो। ॿियो, जेंडर जी जेका वस्फ़ आहे, हुनखे वाज़ेह करियूं। ٽرانسجينڊرڊ سٽيزنز آهن، مارجنلائيزڊ سيڪشنز آهن، ان جي خلاف جيڪا به اڻ برابري آهي، ان تفريق کي ختم ڪيون ۽ آخري اها ته رياست ۾ سيڪيولر ڊسڪورس پيدا ڪريون، پلورلسٽ ڊسڪورس پيدا ڪيون، جيڪو ڪنهن مذهب، ٻولي ۽ سيڪٽ جي خلاف نه هجي. وڏي مهرباني ڊاڪٽر صاحبه، توهان جو جيڪو ڪنڪلوڊنگ ريمارڪس آ آخري، اسٽيٽ مسٽ بي پليولر، هاڻ ايگزيڪٽلي ته it's a long debate to think on that, but we move on to Zafar Junejo صاحب. آخر ۾ توهان جو نالو سائين صحيح ورتو اٿئون ٽيون ڀيرو، ته هاڻي توهان سائين اسان کي ٿورو سمجهايو ٻڌايو، ڊي ڪالونائيزيشن تي ڪافي توهان ايڊورڊ سعيد کي بيان ڪيو. اڄ جي ايرا ۾ جڏهن ڊاڪٽر سحر گل صاحبه پنهنجو چار جيڪي نقطا رکيا ۽ آخري نقطو جيڪو ڊبيٽيبل آهي، هاڻي جڏهن سوچ تي پابندي هجي ته هڪ انٽليڪچوئل جو رول ته ظاهري آهي سوچيندڙ دماغ آهي، اهو سوچ ئي ڏئي سگهي ٿو. جڏهن توهان سوچ کي رستا روڪ ڪيو ٿا ڪنهن به طريقي سان ته پوء اها سوچ ڦهلائجي ڪيئن، ڪيئن ڦهلجندي ۽ ان کي جيڪڏهن، ڇو ته اڄڪلهه جي دور ۾ جڏهن انفارميشن گيدرنگ مسئلو ناهي رهي. هڪڙو دور هو، اڄ کان 40 50 سال اڳي جي ڳالهه ٿا ڪيون، جڏهن information gathering ۽ access to information was a big deal, پر هاڻ انفارميشن گيدرنگ جڏهن اشو ناهي ۽ مان ته ائين چوندس، ڇو ته منهنجو ميڊيا سان تعلق آ، ته ڪا ننڍي ننڍي هيپننگ جيڪا بيسيڪلي نيوز ڪانه هوندي، هاڻي اها به نيوز آ. سو هاڻي درست انفارميشن تائين پهچڻ، وري ان انفارميشن کي ميچيور ڪري ٿاٽ پرووڪنگ بڻائڻ ڪيترو وڏو چئلينج آ هڪ انٽليڪچوئل لاء. ها، توهان جو جيڪو سوال آ ڏاڍو ڪمپريهنسو آ، پر ان وي آسان به آهي. هاڻي دانشور کي، هاڻي پهريون ته اها به ڊبيٽ آ ته اسان دانشور چئون ڪنهن کي ٿا، دانشور جي وصف ڇا آهي، اهو هاڻي وقت گهٽ آ، ان تي نٿا ڳالهايون، يا انٽليڪچوئل ايڪسپيرينسز ڇا ٿيندا آهن، جيئن سائين ڳالهه ڪئي ته چرچ جا جيڪي ريپريزنٽيٽو هئا. پر اسان وٽ اها ڳالهه بلڪل غازي صاحب جي درست آ ته وڏو قحط آ. ڪمينٽيٽر، تبصري نگار، ڪالمسٽ، پڙهيل لکيل ماڻهو، ريويوئرز، انهن سڀني کي اسان ڪيٽيگرائيز ٿا ڪيون ته they are the intellectuals. پر انٽليڪچوئلز ٿيڻ جا ماڊلز به موجود آهن، انهن جهڙو ٿجي ته سڀ کان پهريون جيڪو ايسپائرنٽ آهي، جيڪو انٽليڪچوئل ٿئي ٿو، ان لاء سنڌ ۾ ماڊل موجود آهن ۽ ليٽن آفريڪا ۽ ليٽن آمريڪا ۾ به ماڊل موجود آهن. پهريون ته هن کي ايز اي پرسن ڊيڪالونائيز پاڻ کي ٿيڻو پوندو. فوڪ وزڊم کي اهميت ڏيڻي پوندي، قومي ٻولين کي اهميت ڏيڻي پوندي، پنهنجي ڊريس، پنهنجي ويئرنگ، پنهنجي ايٽيٽيوڊ ۾ عام ماڻهو، پورهيت ماڻهو، پٺيء اگهاڙي ماڻهوء کي اهميت ڏيڻي پوندي، عورتن کي ريسپيڪٽ ڏيڻي پوندي، ٻارن کي. انهن اهو ڊيڪالونائيزيشن جو پراسيس آ. پنهنجي ڪلچرل هيريٽيج کي ريسپيڪٽ ڏيڻي پوندي، جيئن فرانس فينن ڏني، جيئن البرٽ ميمي ڏني، جيئن ايڊورڊ سعيد ڏني، جيئن گانڌي ڏني، جيئن سائين جي ايم سيد ڏني. انهي کان پوء رول هي آ ته دانشور کي گورنمينٽ جا ڪوڙ ايڪسپوز ڪرڻ گهرجن، ڪهڙي به نالي ۾ هجن، پاليسيز جي نالي ۾ هجن، اسٽيٽ ڊاڪيومينٽ جي نالي ۾ هجن، جهڙي به نالي ۾ هجن، انهي کي ايڪسپوز ڪرڻو آهي. ايڪسپوز ڪندي هسٽوريڪل ڪانٽيڪسٽ به اسٽيبلش ڪرڻو آ. ته هي پاڪستان جيڪڏهن 47 کان بنيو ته اڳ ۾ ڇا هو ڀلا هتي؟ اهو هسٽوريڪل ڪانٽيڪسٽ مس ناهي ڪرڻو. اهڙي لحاظ سان ٻيون فناميننس آهن ته جيڪڏهن هي ماڻهو آهن، هيترا تعداد آهي ته اهي صرف نمبر ناهن، اهي خواتين به آهن، اهي ٻار به آهن، اهي منارٽيز به آهن ته جيڪو ٽروٿ آ، هڪ کان وڌيڪ جيڪي فارمس آهن انهن کي پنهنجي پنهنجي جڳهه تي پنهنجي پنهنجي اهميت سان دانشور کي پيش ڪرڻ گهرجي. انهي کان پوء دانشور کي ايڪسپرٽ جي اوپينين تي ناهي هلڻو، ڪنسلٽنٽ جي اوپينين تي ناهي هلڻو، ميڊيا ڪنسلٽنٽ جي اوپينين تي ناهي هلڻو. اهي هميشه اقتدار جي سپورٽ ڪندا آهن، اقتدار جي نقطه نظر کي وڌائيندا آهن. انهي کان پوء ٻيو جيڪو امپارٽنٽ ڳالهه آهي ته هڪ دانشور کي پنهنجي ماڻهن لاء پاڻ نيريٽو ڊولپ ڪرڻ گهرجي، جيڪو سائين جي ايم سيد ڪيو، جيڪو شيخ اياز ڪيو، نه ته شيخ اياز ٻي ٻوليء ۾ به ته شاعري ڪري سگهيو پئي. سائين جي ايم سيد مسلم ليگ جو پاپولر ليڊر هو، ان نيريٽو کي ڪنٽينيو ڪري سگهيو پئي، پر انهي سڄي الٽرنيٽو نيريٽو جي قيمت ڏيڻي آ، جيڪا اسان جي دانشور کي تيار رهڻ گهرجي. انهي کان پوء جيڪي انٽليڪچوئل جنهن جي لاء هن وقت لٽريچر ۾ آهي هاف ان Half out, in result total out. جيڪي دانشور اڌ سرڪار سان آهن، اڌ ماڻهن سان آهن، نتيجي ۾ هو ماڻهن سان نه آهن. ۽ اهڙا دانشور بقول نوم چومسڪيء جا ئي ورڊ مان ريپروڊيوس ڪيون ٿا ڪيان ٿو، Intellectual who serve the governments are responsible for the government's action. جيڪي دانشور گورنمينٽ جا ساٿاري آهن، اهي گورنمينٽ جي عملن جا به حصيدار آهن. ته اهڙي نقطي نظر سان ها جي اچي ويو ته معنيٰ آخري نقطو هي آهي ته دانشوري ڪو ڌنڌو ناهي، ڪو پروفيشن ناهي. دانشوري هڪڙي خاص ڪيٽيگري آهي جنهن ۾ ماڻهو پنهنجي ٻانهن ماڻهن جو ٻانهن ٻيلي ٿئي ٿو. ۽ ايڊورڊ سعيد کان پڇيو ويو ته دانشور جو ڪم ڪهڙو آهي ته هو ٿو چئي ته هي نقطي نظر ٺاهي ٿو، دليل ڏئي ٿو، منطق جوڙي ٿو ۽ هي ماضيء کي ظاهر ڪري ٿو، ماضيء کي حال سان، حال کي ماضيء سان جوڙي ٿو ۽ ٻي ڳالهه اها ته political ۽ cultural narrative fields generate ڪري ٿو. ڪلچر ۽ ٻولي هڪ ٻئي کي ڪيئن سپورٽ ۽ ڪنٽراڊڪٽ ڪن ٿا، اهو دانشور جو رول آ ته ان کي پيرائتي سان ان کي پيش ڪري ۽ آخري ڳالهه ته دانشور هميشه ڊي پوليٽيسائيزنگ پراسيس کي چئلينج ڪندو، ان جو ڪم آ ماڻهن کي پاليٽڪس ڏانهن راغب ڪرڻ، اها هن وقت ۽ هن سماج جي ۽ سنڌ جي وڏي ضرورت آ ته اسان جا دانشور پوء اهي جنهن به ڪيٽيگريز ۾ آهن، جنهن به ايڪسپرٽ اوپينين رکن ٿا، انهن لاء لازم آ ته سماج کي پوليٽيسائيز ڪن، پوليٽيڪل پراسيس ڏانهن اسان کي واپس اچڻو آ، انهي ۾ ئي اسان جي نجات آ، اها ئي اڄ جي دانشور جي تمام وڏي جوابداري آ. وڏي مهرباني ظفر جوڻيجو صاحب. جعفر صاحب جيسي ابھي ظفر ني ڪها ڪي جو دانشور حڪومت مين ھوتي ھين وو حڪومت مين رھ ڪي اس ڪا ڪيا وو اس ڪي ڪوئرشن ڪا ڀي حصه بنتي ھين ڪيا آپ مجھي بتائين ڪجھ ڪر سڪتي ھين وو ڪيونڪه ظفر ني جو بات ڪي ھي وو سب سرڪاري ملازمين ڪي ليي مجھي. غازي صاحب ڪا نمبر تھا ليڪن آپ ني سوال ڪر ديا تو مين عرض ڪرون ڪي ديکين ايڪ تو يي ديکين ڪي گورنمينٽ ڪي ڪس اداري مين ڪوئي ڪام ڪر رھا ھي مين پبلڪ سيڪٽر يونيورسٽي مين تھا ڪراچي يونيورسٽي ڪي پاڪستان اسٽڊي سينٽر ڪا مين 18 سال ڊائريڪٽر رھا اور آپ يي ديکين ڪي ھم ني 18 سال مين ڪيا ڪيا. ہم نے دادا امیر حیدر کی بایوگرافی آٹوبایوگرافی چھاپی 2 جلدوں میں، چینس ٹو لوز۔ ہم نے ڈاکٹر مبارک علی کی 3 کتابیں چھاپی، ہم نے ضمیر نیازی صاحب کی 3 کتابیں چھاپی، ہم نے فیض احمد فیض کی سینٹینری پر 10 کتابیں چھاپی، ہم نے ڈاکٹر فیروز احمد کے اردو کے سارے مضامین کا مجموعہ شائع کیا فیروز احمد کی مضامین کے نام سے، ہم نے حسرت موہنی پہ کتاب چھاپی۔ تو آئیے رحمان صاحب نے یہ کہا کہ اگر پاکستان کی کسی یونیورسٹی کا ایک انسٹیٹیوٹ یہ سب کچھ کر سکتا ہے تو میں کسی اور یونیورسٹی کا عذر قبول نہیں کروں گا کہ ہم کچھ نہیں کر سکتے۔ میں ایک آخری ورڈ کہوں، دیکھیے politics is all about creating spaces. کوئی آپ کو تھالی میں رکھ کے جگہ نہیں دے دیتا کہ آپ یہ کریں، آپ کو جگہ بنانی پڑتی ہے، آپ کو نائسٹیز کو دیکھنا ہوتا ہے اور سوچ سمجھ کے کہ 2 قدم ہم آگے بڑھائیں، شاید 1 قدم پیچھے آنا پڑے، اسی طرح سے کوئی راستہ مل جائے۔ ہم نے حمزہ علوی کی تحریریں چھاپیں، فیروز احمد کی چھاپیں، کرار حسین صاحب کی چھاپیں، you name it, کہ پاکستان کے جتنے سمجھیے کہ مزاحمتی رائٹرز ہیں ان کی چیزیں پاکستان اسٹڈی سینٹر کراچی یونیورسٹی سے چھپیں۔ Okay sir, thank you sir. Ghazi Salahuddin صاحب، ایک ڈبیٹ جو ہے جس رول کی بات کریں آ کے انٹلیکچوئل پہ ٹھہر گئی، اور میرا آخری سوال بھی وہی ہوگا آپ سے اور آپ اس کو کنکلوڈ کریں۔ ظفر جونیجو صاحب نے جو پوائنٹ اٹھایا کہ انٹلیکچوئل جو ہسٹوریکلی وہ پروپیگنڈا کا شکار نہیں ہوتا، میڈیا جس کو ایک وہ سب لفظ ہے اوور آل پروپیگنڈا، یعنی وہ پروپیگنڈا ڈریون نہیں ہوتا، نمبر 1۔ نمبر 2، آج کا زیادہ تر جو اس پہ ڈبیٹ بھی ہوتی ہے تو who is intellectual in society, whom we define as an intellectual, کیونکہ آپ کا کام کسی بھی شعبے میں کسی بھی کنسرن میں ہو تو آپ انٹلیکچوئل کیا کہیں گے؟ آپ کیا سمجھتے ہیں زیادہ تر آج کل کا انٹلیکچوئل پاپولرزم کا شکار ہو رہا ہے؟ شکار کی 2 طرح کی میرے سوالات ہیں، ایک خود شکار ہونا، यानी पॉपुलिज्म ड्राइव का, यानी आप उस पर असरअंदाज हो रहे हैं, अब उसको अपनी राय देने नहीं दे रहे, नंबर वन। नंबर टू, यानी ख़ुद पॉपुलिज्म का शौकीन होना। This is दो डेफिनेशन। तो आप क्या समझते हैं, एक पब्लिक इंटेलेक्चुअल के लिए पॉपुलिज्म का शिकार होना दोनों सूरतों में ना उसको कैसे शिकार देखते हैं? और होना, ना कंक्लूड कीजिएगा, we have only 3 minutes, sir. अगर कोई शिकार होता है और कोई शौकीन होता है, तो वो इंटेलेक्चुअल तो नहीं होता। तो ये जो बात हुई अभी, जाफ़र साहब ने जो कहा कि उन्होंने पब्लिक यूनिवर्सिटी में रहकर क्या काम किया, असल में आजकल के मुश्किल हालात, सहर गुल बता रही थी, सेंसरशिप की बात है, इंतहा पसंदी है, एक्सट्रीमिज़म है, तो जो दानिशवरी है वो भी आर्ट ऑफ the possible है। जितना आप कर सकते हैं, सिर्फ ये करें कि दुश्मन से ना मिलें। यानी एक अपनी कोशिश करते रहें। हम सहाफ़त में रहे इतने दिनों, कोशिश करते रहे, दीवारों से सर टकराते रहे कि जो फ्रीडम का दायरा है, जो स्पेस है, वो बढ़ता रहे। सर्वाइवल एक इम्पॉर्टेंट इशू है ना? कोई कोई शहीद बनने का शौक़ नहीं है, नाम मेरा कुछ भी हो। तो नहीं, तो ये है। आप सरवाइव कर सकेंगे तो सोच सकेंगे। हाँ, बिल्कुल। एक तो ये है और दूसरी बात ये है कि जब ये बात हुई है, the real battle ground is the campus। इस मुल्क में अब मीडिया नहीं है, सोशल मीडिया नहीं है, real battle ground is the campus। Campus, दुनिया भर में आप देखें कि कैंपस में नए आइडियाज़ पैदा होते हैं, कैंपस में ही डिबेट होती है, कैंपस में ही आइडियोलॉजिकल कॉन्फ्लिक्ट्स होती हैं। हमारे यहाँ ये सूरत हाल नहीं है और ये पैदा करनी है। तो अगर ये पैदा करनी है, तो फिर किसका रोल बढ़ जाता है? उस्तादों का, the teachers. और ये दुख की बात, जो मैं दुख की बात कहता हूँ, अब आप देखिए कि अगर कराची यूनिवर्सिटी में 35,000 स्टूडेंट हैं, और वहाँ पर 1,000 फैकल्टी होगी, उस 1,000 फैकल्टी में से तीन जाफ़र अहमद नहीं है, ठीक है? वो कौन लोग हैं? मैं एज न्यूज़पेपर एडिटर परेशान होता था कि भाई, किताब का रिव्यू किससे कराएं, फ़लाँ मौजू पे कौन बात कर सकता है, फ़लाँ मौजू पे कौन लिख सकता है। तो ये जो एक क्वालिटी, जो एजुकेशन की क्वालिटी की बर्बादी है। तो असल अगर कहीं से रोशनी पैदा होगी, वो कैंपस है। अगर कहीं से आइडियाज़ पैदा होंगे, और मैं बताऊं कि आइडियाज़ की इम्पोर्टेंस हमने समझी नहीं। Ideas are the most important thing और इंटेलेक्चुअल का काम यही होता है कि वो नए आइडियाज़ के बीज बोए, नए आइडियाज़ दे माशरे को। वो किसी ने कहा है ना कि all the armies of the world can not defeat an idea whose time has come. तो एक आइडिया आ जाए तो उसको फौज नहीं हरा सकती। ऑल the armies की नहीं, हमारी आर्मी भी नहीं हरा सकती। अच्छा, तो ये है मसला, कैंपस, उस्ताद, आइडियाज़, स्ट्रगल और देखें, शायद रास्ता निकले। ओके सर, बड़ी मेहरबानी। नाज़रीन, असांजी पैनल डिस्कशन जो टाइम पुॼाणी पियो पहुचे। सभिनी महिरबान दोस्तनि जी वॾी महिरबानी, जिन पंहिंजे क़ीमती ख़्यालनि खां असांखे आगाह कयो। पर चार जेके हुननि जे कंक्लूजन्स आहिनि, मां तव्हां सां ज़रूरु शेयर करणु चाहींदुसि। डॉक्टर जाफ़र अहमद साहब जेका ॻाल्हि कई आहे त डीकॉलोनाइज़ेशन असांजी बेसिकली थी ई न आहे। हुननि काफ़ी अफ्रीकन नेशंस जा मिसाल ॾिना ऐं डीकॉलोनाइज़ेशन तॾहिं थींदी जॾहिं असां उहे स्पेसिस पैदा कंदासीं, असां सोचण जा स्पेसिस पैदा कंदासीं, इल्मी दरसगाहुनि में सोचणु ॾींदासीं माण्हुनि खां, त हक़ीक़ी माना में डीकॉलोनाइज़ेशन थींदी, because this is the name of thought, not the person, not the thing, number one. Number two, doctor सहर गुल भट्टी साहिबा जेका पंहिंजो सेकंड राउंड में जेका ॻाल्हि कई त असांखे स्पेसिस पैदा करणा पवंदा। असांखे रियासत जे आॾो इहा ॻाल्हि, हाणे रियासत खे स्पेसिस पैदा करणा पवंदा ऐं रियासत इन से कंहिं बि नाले सां जेका टेररिज़म थिए थी, हाणे उनखे कंहिं न कंहिं पासे करणो पवंदो। ऐं उन्हनि जूं ॿ ॿियूं अहम पॉइंट्स, जेका जेंडर जे हवाले सां हुई ऐं ख़ासि तौर ते उन्हनि जेका ट्रांसजेंडर्स जी ॻाल्हि कई त society must admit the transgenders are also the human beings। टीं जेका ॻाल्हि कई आहे डॉक्टर ज़फ़र जुणेजो साहब, ज़फ़र जुणेजो साहब चवे थो, फरमाए थो त इंटेलेक्चुअल, जेको रियल इंटेलेक्चुअल हूंदो आहे, उहो कॾहिं बि प्रोपेगेंडा जो शिकार न थींदो आहे, उन जे दबाव में न ईंदो आहे, पंहिंजी ॻाल्हि रखंदो आहे। आख़िरी ॻाल्हि कई आहे गाज़ी सलाहुद्दीन साहब त ideas is the everything। If idea is there, there is a possibility. So اسان سڀني کي ڏيندا اجازت. توهان سڀني جي وڏي مهرباني.